जी बाबा त हाणे ॾिसो असां हिन पोजीशन वेक्टर जो कीअं था यानी कि फार्मूले खे यानी डिस्कस करे वठूं। असां यानी के बि कोऑर्डिनेट माना प्लेन वारो कोऑर्डिनेट सिस्टम था कंसीडर कयूं जंहिंमें एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट आहिनि, एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट। हाणे हीअ असांजो ओरिजिन ओ आहे, ठीकु आहे, रेफरेंस पॉइंट। हाणे असां हिते हिकिड़ो यानी कि ईअं था कंसीडर कयूं त हिते हिकिड़ो को पार्टिकल आहे, मिसाल ईअं खणी चऊं त हिन बोर्ड ते हिकिड़ी का कील किविल या माकोड़ो हीअं घुमी वियो, हिते हीअं घुमे पियो थो, हिते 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 हीअं घुमे पियो थो। हाणे असां ॾिसूं था त इहो जेको माकोड़ो आहे केॾी महिल हेॾे थो वञे, केॾी महिल हेॾे थो वञे, केॾी महिल हीअं माना हीअं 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 अहिड़े तरीक़े सां। हाणे हिन माकोड़े खे वीचारे खे ख़बर न आहे त मुंहिंजी पोजीशन मापी पई वञे, यानी मुंहिंजी पोजीशन लोकेट कई पई वञे। माना हिनखे ख़बर न आहे त माना हिनखे इहा ख़बर न आहे त मुंहिंजी पोजीशन लोकेट कई थी वञे। त हाणे ॾिसो सपोज़ हिन पॉइंट ते कुछ टाइम ते लाइ पहुतो, वरी हिते पहुतो, वरी हिते पहुतो आहे, माना हिन टे पोजीशन्स आहिनि। हाणे असां इन टिनि पोजीशन जे बुनियाद ते हिते कॉन्सेप्ट था वठूंसि, ठीकु आहे, इन जो टिनि पोजीशन जे बुनियाद ते कॉन्सेप्ट था वठूंसि। हाणे हीअं बि थिए थो ऐं हीअ ॿी पोजीशन आहे ऐं हीअ हिन जी टी पोजीशन आहे, ठीकु आहे। अहिड़े बुनियाद ते असांजा जेके कोऑर्डिनेट्स प्लेन जे बुनियाद ते आहे, ही R1 आहे, ही R2 आहे ऐं ही R3 आहे। हाणे जेकॾहिं को असांजो यानी पार्टिकल या को ऑब्जेक्ट कंहिं स्पेस में हुजे, हाणे हिते ॻाल्हि इहा हुआ त कोऑर्डिनेट सिस्टम जे लाइ असां जॾहिं स्पेस वारो कंसीडर कंदा आहियूं त उन में असां एक्स ऐं वाई ऐं जेको ज़ेड रखंदा आहियूं, इन्हनि टिनी मां को बि हिकिड़ो कांस्टेंट रखिणो पवंदो जेका असांजी मेजरमेंट वठणी पवंदी आहे किन बि ॿिनि कोऑर्डिनेट्स जे हिसाब सां। मिसाल ॻाल्हि जेकॾहिं असांजो हिते का शइ आहे ऐं उनजी पोजीशन लोकेट करणी आहे त हिनखे असांखे कांस्टेंट करणो पवंदो, असांखे सिर्फ़ु एक्स ऐं वाई जे मुताबिक़ रेफरेंस वठणो पवंदो ऐं मेजरमेंट ऐं पोजीशन लोकेट कराइणी पवंदी, मेजर करणी पवंदी। वरी जेकॾहिं इहो ई पर्सन या को ऑब्जेक्ट हिते आहे, माना वाई ऐं ज़ेड जे रेफरेंस सां आहे, त असां हिन एक्स वारे खे कांस्टेंट कंदासीं, वाई ऐं ज़ेड जे हिसाब सां मेजर वठंदासीं, मेजरमेंट कंदासीं, ठीकु आहे। हाणे जेकॾहिं असांजो को ऑब्जेक्ट को पार्टिकल असांजो जेकॾहिं ज़ेड ऐं एक्स जे रेफरेंस सां आहे, ज़हन में रखिजो ही जेको ज़ेड आहे इहो हीअं न आहे, एक्चुअली हीअं आहे, माना या त आउटवर्ड या त असांजो इनवर्ड हूंदो आहे, ठीकु आहे। छो जो ही जेके कोऑर्डिनेट सिस्टम जे बुनियाद ते हूंदा आहिनि, इहे परपेंडिकुलर हूंदा आहिनि, असांजा आर्थोगोनल हूंदा आहिनि, यानी 90 एंगल नॉर्मल जे बुनियाद ते कॉन्सेप्ट हूंदा, ठीकु आहे, परपेंडिकुलर। ईअं ई असां यानी कि कॉन्सेप्ट था वठूं त जॾहिं असां मेजरमेंट वठंदासीं एक्स वाई जे हिसाब सां त ज़ेड असांजो कांस्टेंट हूंदो। ईअं कॉन्सेप्ट इहो आहे त जेकॾहिं ही टिनी कोऑर्डिनेट्स जे बुनियाद ते मेजरमेंट थी थिए त पोजीशन वेक्टर जा जेके कोऑर्डिनेट हूंदा एक्स वाई ऐं ज़ेड वारा, उन्हनि खे कीअं कंसीडर कंदासीं। मिसाल ॻाल्हि हाणे एक्स, ठीकु आहे, त हाणे हिते कॉन्सेप्ट आहे त एक्स जे बुनियाद ते प्लस वाई जे बुनियाद ते प्लस ज़ेड जे बुनियाद ते असां कोऑर्डिनेट खे एड कंदासीं, तॾहिं वञी असांखे कंहिं पोजीशन जी, कंहिं पार्टिकल जे पोजीशन जी, लोकेशन जी मालूमात इंफॉर्मेशन मिलंदी फुल, उहो चाहे एक्स में वाई में या ज़ेड जे बुनियाद ते हुजे। लेकिन असांखे एक्स जे बुनियाद ते मैग्नीट्यूड मिली वेंदो, पोजीशन भी मिली वेंदी, लेकिन डायरेक्शन खे कीअं इंडिकेट कजे, त इन जे लाइ असां वटि हिकिड़ो अॻियां हली पढ़ंदासीं यूनिट वेक्टर, जंहिंखे असां आई यूनिट वेक्टर, जे यूनिट वेक्टर ऐं के यूनिट वेक्टर्स सां डिनोट कंदा आहियूं। इहे असांजा यूनिट वेक्टर्स आहिनि जेके स्पेसिफाई कंदा आहिनि ओनली डायरेक्शन खे, ओनली डायरेक्शन खे, ओनली डायरेक्शन खे, ठीकु आहे। हाणे एक्स एक्सिस सां तव्हां कहिड़ो बि यानी कि लॻाए सघो था, शो कराए सघोसि था, डिनोट कराए सघो था। असां पंहिंजो पाण खे सम्झाइण जे लाइ, सहूलियत जे लाइ एक्स जे लाइ आई रखूं था, वाई जे लाइ जे यानी रखूं था ऐं ज़ेड जे लाइ असां के यूनिट वेक्टर रखूं था, ठीकु आहे। त हाणे एक्स वारे सां आई आहे, वाई वारे सां जे आहे ऐं ज़ेड वारे सां के यूनिट वेक्टर्स आहिनि। त
त जॾहिं बि असां पोजीशन वेक्टर जो मैग्नीट्यूड वठंदासीं यानी कि फुल वेक्टर जे हवाले सां रेफरेंस पॉइंट वठंदासीं त एक्स जे लाइ एक्स आहे सपोज, वाई जे लाइ वाई जे ऐं ज़ेड जे लाइ ज़ेड के असां वठंदा आहियूं। हाणे हिन जो मैग्नीट्यूड वठणो हुजे, छा वठणो हुजे? मैग्नीट्यूड कंहिं रिज़ल्टेंट वेक्टर जे बुनियाद ते, माना असां जॾहिं रिज़ल्टेंट वेक्टर जे बुनियाद ते वठंदासीं त पोइ असांखे छा करिणो पवंदो? हिन जो मैग्नीट्यूड वठण जे लाइ पैथागोरस थ्योरम अप्लाई करिणो पवंदो आहे, पैथागोरस थ्योरम। या असां चवंदा आहियूं लॉ ऑफ कोसाइन बि, यानी कि उन अॻिते हली पढ़ंदासीं लॉ ऑफ कोसाइन यूज़ करे वठंदा आहियूं। हाणे हिननि खे छा कबो? जेको एक्स जे पोजीशन में आहे उन जो स्क्वायर वठंदासीं, वाई जे पोजीशन में आहे उन जो स्क्वायर वठंदासीं ऐं ज़ेड वारे में आहे त ज़ेड जो स्क्वायर वठंदासीं। हाणे हिन जो रूट वठंदा आहियूं, रूट होल रूट वठंदा आहियूं त हीअ असांखे पोजीशन वेक्टर जो मैग्नीट्यूड फाइंड करण में ही फार्मूलो पैथागोरस थ्योरम चयोसि या लॉ ऑफ कोसाइन जे बुनियाद ते चयोसि त इहो असांखे मदद कंदो आहे। ठीकु आहे, ज़हन में रखिजो पैथागोरस थ्योरम जे बुनियाद ते असांखे हिन फार्मूले मां इंफॉर्मेशन मिलंदी आहे मैग्नीट्यूड ऑफ पोजीशन वेक्टर। ठीकु आहे, त ही असांजो कॉन्सेप्ट आहे अबाउट द पोजीशन वेक्टर। अॻिते हली असां यानी कि इन्हनि शयुनि खे वधीक न्यूमेरिकल में सम्झी वठंदासीं त ही फार्मूलो कीअं थो इस्तेमालु थिए। अचो हाणे असां डिस्कस करे था वठूं यूनिट वेक्टर ते, यूनिट वेक्टर ते। यूनिट वेक्टर असांजो बहितरीन हिकिड़ो टॉपिक आहे, इन लिहाज सां थोड़ो कंसंट्रेट करणो पवंदो तव्हांखे। सफ़ा इज़ी आहे, वेरी सिंपल। ॾिसो यूनिट वेक्टर, हाणे ही यूनिट वर्ड मां वरितल आहे। अ वेक्टर हुज मैग्नीट्यूड इज यूनिटी, अ वेक्टर हुज magnitude means value is unity, means 1। अहिड़ो वेक्टर जंहिंजो वैल्यू छा अची वञे 1 थी वञे त उनखे असां चवंदा आहियूं यूनिट वेक्टर। पोइ इन जी असांखे छाजे लाइ ज़रूरत पवी त असां जॾहिं बि कंहिं बि माना ऑब्जेक्ट बॉडी या कंहिं बि शइ जी यानी कंहिं बि फिज़िकल क्वांटिटी जो डायरेक्शन खे स्पेसिफाई करण जे लाइ असां हेल्प वठंदा आहियूं, मदद वठंदा आहियूं यूनिट वेक्टर्स जी। यूनिट वेक्टर असांखे मदद कंदा आहिनि कंहिं बि ऑब्जेक्ट जे कंहिं बि फिज़िकल क्वांटिटी जे डायरेक्शन खे लोकेट करण में, डायरेक्शन खे स्पेसिफाई कंदा आहिनि, डायरेक्शन खे पर्टिकुलराइज़ करण जे लाइ असांखे मदद वठणी पवंदी आहे कंहिंजी यूनिट वेक्टर जी। माना चवण जो मक़सदु आहे त they specify the डायरेक्शन खे स्पेसिफाई करण जे लाइ, पर्टिकुलराइज़ करण जे लाइ यानी पर्टिकुलर करण जे लाइ असांखे छा जी मदद वठणी पवंदी आहे? यूनिट वेक्टर जी। हाणे तव्हां सभिनी खे ख़बर आहे त जेको वेक्टर आहे उन वटि ॿ इंफॉर्मेशन हूंदियूं आहिनि फुल कंप्लीट वेक्टर वटि। जनरली जेको ॻाल्हाईंदासीं त पहिरियों त मैग्नीट्यूड हुजेसि ऐं ॿियो डायरेक्शन्स हुजनिसि। ठीकु आहे, वरी ॿुधो, को बि वेक्टर वटि हिकिड़ो मैग्नीट्यूड वैल्यू हुजे ऐं ॿियो उनजो डायरेक्शन पर्टिकुलर हुजे त उनखे असां चवंदासीं इहो फुल कंप्लीट वेक्टर जी इंफॉर्मेशन ॾींदो। ठीकु आहे, मिसाल असां वटि यानी हिकिड़ो यानी कि प्लेन आहे एक्स ऐं वाई जे बुनियाद ते। असां इन बुनियाद ते माना ईअं खणी चऊं त हिन रूम में असां यानी कि हिकिड़ो माना छा करायो? फायर करायो। ठीकु आहे, फायर करायो। हाणे या का शइ तीर उछलायो हीअं पर्टिकुलर डायरेक्शन में। ठीकु आहे, हाणे असां जेको तीर उछलायो आहे उहो हिन डायरेक्शन में उछलायो आहे, पर्टिकुलर डायरेक्शन। इन पर्टिकुलर डायरेक्शन में जेका वेलासिटी अथसि या को बि यानी पर्टिकुलर डायरेक्शन में असां उनखे ए वेक्टर नालो था ॾियूं, वेक्टर ए। हाणे इन ओरिजिनल वेक्टर ए में माना ॿ शयूं हूंदियूं, ॿिनि शयुनि जी इंफॉर्मेशन थी मिले। हिकिड़ो त इन जो वैल्यू हिन पॉइंट खां वठी हेसि ताईं मैग्नीट्यूड आहे ऐं इहो ॿियो पर्टिकुलर डायरेक्शन अथसि, एंगल अथसि। ठीकु आहे, सर्टेन त पर्टिकुलर डायरेक्शन हूंदुसि। हाणे कंहिं बि वेक्टर वटि ॿ शयूं हूंदियूं आहिनि,
कंहिं बि वेक्टर खे वेक्टर जे लाइ रिप्रेज़ेंटेशन जे लाइ हीअं लिखिबो आहे, हिकिड़ो त उन जो मैग्नीट्यूड, उन वेक्टर जो मैग्नीट्यूड शो कराइण जे लाइ ही असां ॿ लाइन्स मार्क्स लाइन ॾींदासीं, इहे मैग्नीट्यूड खे शो कंदियूं आहिनि। ऐं ॿियो डायरेक्शन, हाणे डायरेक्शन खे शो कराइण जे लाइ कंहिं बि वेक्टर जो उहो नंढो लेटर लिखिबो, जेकॾहिं हीअ ए आहे त हीअ नंढी ए लिखिबी, मथां हिन जे टोपी पाराए छॾबसि, केप हेठि, ठीकु आहे, टोप, इहो टोपी पाराए छॾबसि। इन बुनियाद ते इहो सिर्फ़ु छाखे स्पेसिफाई कंदो, डायरेक्शन खे। हाणे असांजो मक़सदु आहे त उन ओरिजिनल वेक्टर जो मैग्नीट्यूड न, ओरिजिनल वेक्टर जो मैग्नीट्यूड न, असांखे डायरेक्शन जी ज़रूरत पवे, ज़रूरत आहे, असांखे उहो ई फाइंड करिणो आहे। त हिन खे मालूम करण जे लाइ असांखे हीउ जेको ओरिजिनल वेक्टर जो मैग्नीट्यूड आहे, इतां यानी कि रिप्लेस करे हिन ओरिजिनल वेक्टर खां वञी डिवाइड कबो, ओरिजिनल वेक्टर जो ई मैग्नीट्यूड उन सां छा कबो, डिवाइड कबो, माना असांखे मिली वेंदो ए यूनिट वेक्टर is equal to a unit vector is equal to the original vector upon में its magnitude. This is called unit vector. जेकॾहिं कंहिं बि ऑब्जेक्ट या फिजिकल क्वांटिटी जे वेक्टर खे सिर्फ़ स्पेसिफाई करिणो आहे, स्पेसिफाई करिणो आहे, फाइंड करिणो आहे, मालूम करिणो आहे, त असांखे कंहिंजी मदद वठणी पवंदी आहे यूनिट वेक्टर जी। ऐं यूनिट वेक्टर जे लाइ हमेशह सिंबल कहिड़ी हूंदी आहे, को बि वेक्टर हुजे, को बि लेटर हुजे, त उन जे लाइ असां छा रखंदा आहियूं, मिसाल ॻाल्हि जेकॾहिं एफ आहे त यानी उन जे मथां टोपी हूंदी, चाहे उहो लेटर नंढो ई रखो, एफ स्मॉल, ठीकु आहे, मोस्टली असां स्मॉल में रखंदा आहियूं त जीअं मिड़ई यानी डिफ्रेंशिएट करे सघूं। अगेन जॾहिं बि ओरिजिनल वेक्टर जे माना मैग्नीट्यूड सां ई डिवाइड थींदो त असांखे छा मिली वेंदो, यूनिट वेक्टर, माना वेन एवर ओरिजिनल वेक्टर इज डिवाइडेड बाय इट्स मैग्नीट्यूड दैट इज कॉल्ड यूनिट वेक्टर। माना यूनिट वेक्टर जी हिकु अलॻि डेफिनेशन आहे, जॾहिं बि ओरिजिनल वेक्टर को बि हुजे, हिते त ए लिखियो आहे, को बि हुजे, उन ओरिजिनल वेक्टर जे मैग्नीट्यूड सां ई डिवाइड कंदासीं त असांखे छाजो वैल्यू मिली वेंदो, यूनिट वेक्टर जो। कॾहिं कॾहिं इहा ई डेफिनेशन हूंदी आहे यूनिट वेक्टर जी, कंहिं ओरिजिनल वेक्टर जे ई मैग्नीट्यूड सां डिवाइड कंदा आहियूं त असांखे कंहिंजो वैल्यू मिलंदो आहे, यूनिट वेक्टर जो। वेन वी डिवाइड द मैग्नीट्यूड ऑफ ओरिजिनल वेक्टर दैट विल गिव अस द वैल्यू ऑफ यूनिट वेक्टर, ज़हन में रखिजो, ठीकु आहे। त ही असां कॉन्सेप्ट था वठूं। हाणे असां हिकिड़ो स्पेस था कंसीडर कयूं, स्पेस रूम खां ॿाहिरि, ठीकु आहे, एक्स आहे, वाई आहे ऐं ज़ेड आहे। हाणे हिते को बि पार्टिकल स्पेस में मूव पियो थो करे, पंहिंजी पोजीशन चेंज पियो थो करे, ऐं एज वेल एज डायरेक्शन बि। हाणे असांखे इन जो स्पेसिफाई कराइणो आहे, डायरेक्शन स्पेस में आहे। हाणे उहो जेको ओरिजिनल वेक्टर आहे, सपोज ए, ठीकु आहे। हाणे इन ओरिजिनल वेक्टर जे बुनियाद ते असांखे माना इन जो पर्टिकुलर डायरेक्शन एक्स जे बुनियाद ते, वाई जे बुनियाद ते, ज़ेड जे बुनियाद ते, जीअं सवेल असां डिस्कस करियासीं त एक्स कोऑर्डिनेट में असां जेकॾहिं यूनिट वेक्टर यानी रिप्रेज़ेंट कंदा आहियूं, शो कराईंदा आहियूं, त उन जे लाइ आई यूनिट वेक्टर लिखंदा आहियूं, ऐं वाई जे लाइ जे यूनिट वेक्टर लिखंदा आहियूं, ऐं ज़ेड जे लाइ के यूनिट वेक्टर लिखंदा आहियूं। ज़रूरी न आहे त एक्स सां ई आई हुजे, वाई सां ई जे हुजे ऐं ज़ेड सां ई के हुजे, तव्हां किथे बि पंहिंजो रेफरेंस ॾेई सघोसि था, वठी सघो था, ठीकु आहे। चाहे तव्हां उते वाई जी जॻह ते आई रखो, ज़ेड जी जॻह ते आई रखो, या एक्स जी जॻह ते आई रखो, तव्हांजो इहो जेको आहे सो पर्टिकुलर पॉइंट हुजणु घुरिजे, या तव्हांजे हवाले सां चॉइस हूंदी, ठीकु आहे। त हाणे असां पंहिंजो पाण खे सम्झाइण जे लाइ एक्स में आई रखियो आहे, वाई में जे रखियो आहे, ऐं ज़ेड में के रखियो आहे, ठीकु आहे। ईअं हाणे असां हिन ए वेक्टर खे बुनियाद ते वठी था वठूं त ए जो कंपोनेंट एक्स एक्सिस में नालो अथसि ए एक्स, ठीकु आहे, ऐं ए जो कंपोनेंट था वठूं वाई में, नालो अथसि ए वाई, ऐं ए जो कंपोनेंट था वठूं, नालो अथसि ए ज़ेड। ए जो यानी कि वठंदासीं, उहो हीअं शो थींदो आहे, हीअं ज़हन में रखिजो, ही ॿाहिरि तरफ़
ज़ेड जो जेको कंपोनेंट हूंदो उहो छा हूंदो, या त ॿाहिरि तरफ़ हूंदो या त अंदरि तरफ़ हूंदो, ज़हन में रखिजो। सो असां हिनखे शो करण जे लाइ बोर्ड ते ई छापणो पवंदो, बोर्ड ते ई छापणो पवंदो, ठीकु आहे। त ज़हन में रखिजो ही असां हिते ज़ेड में ई था शो करायूं। दिस इज़ कॉल्ड ए ज़ेड कंपोनेंट। हाणे असांखे इन ओरिजिनल वेक्टर जो इंफॉर्मेशन फुल खपे डायरेक्शन जे बुनियाद ते, एक्स एक्सिस वारी बि खपे, वाई वारी बि खपे ऐं ज़ेड वारी बि खपे। त पोइ असां चवंदासीं त इन जी इंफॉर्मेशन कीअं हासिल कजे। त को बि ओरिजिनल वेक्टर ए खयो आहे असां, हाणे इन जा कंपोनेंट कहिड़ा आहिनि, ए एक्स, लेकिन ए एक्स असां किथे सिलेक्ट कयो आहे, आई यूनिट वेक्टर जे रेफरेंस सां, ठीकु आहे। प्लस में लाज़मी आहे प्लस करिणो पवंदो, मैग्नीट्यूड यानी टोटल रखण जे लाइ, टोटल ओरिजिनल वेक्टर जो वठण जे लाइ हर कंपोनेंट खे जोड़ करिणो पवंदो, जोड़ कंदासीं तॾहिं वञी असांखे टोटल मिलंदो। वरी ॿुधी छॾियो, ए खे टोड़ियोसीं टिनि कंपोनेंट्स में, हाणे टिनी कंपोनेंट खे जोड़णो पवंदो तॾहिं त रिज़ल्टेंट मिलंदो न, तॾहिं त अकेलो मिलंदो, ठीकु आहे। ओके, त ए एक्स आई प्लस ए वाई जे प्लस ए ज़ेड के इहे असांजा यानी कि रेक्टेंगुलर कंपोनेंट्स आहिनि। रेक्टेंगुलर छो, छो जो हिते असां जेॾीमहिल रिज़ॉल्व कंदा आहियूं त शेप जेको ठहंदो आहे उहो रेक्टेंगुलर ठहंदो आहे, ज़हन में रखिजो, ठीकु आहे। ओके, हाणे असांखे मैग्नीट्यूड हासिल करिणो आहे। मैग्नीट्यूड हासिल करण जे लाइ वरी पैथागोरस थ्योरम अप्लाई करिणो पवंदो, त उनजो वैल्यू सिर्फ़ु खपे। हाणे आई जे के सिर्फ़ु स्पेसिफाई कंदा आहिनि डायरेक्शन खे, इन करे असां हींअर मैग्नीट्यूड फाइंड करण जे लाइ असां आई जे के यूज़ न कंदासीं, ठीकु आहे। हाणे ए जो ई मैग्नीट्यूड खपे, ए जो ई मैग्नीट्यूड फाइंड करण जे लाइ पैथागोरस थ्योरम जी मदद वठणी पवंदी आहे। त ए एक्स वारे कंपोनेंट जो स्क्वायर वठंदासीं, ए वाई जो कंपोनेंट जो स्क्वायर वठंदासीं ऐं ए ज़ेड कंपोनेंट जो छा वठंदासीं, स्क्वायर वठंदासीं ऐं होल रूट कंदासीं, ठीकु आहे। त ही असांजो ओरिजिनल वेक्टर आहे, उन जा कंपोनेंट्स टोटल मिली वेंदो। ओरिजिनल वेक्टर जो मैग्नीट्यूड फाइंड करण जे लाइ ही मेथड आहे, ठीकु आहे। ईअं ई असांखे त यूनिट वेक्टर मालूम करिणो आहे, त पोइ यूनिट वेक्टर जो ही ॾिसो ए यूनिट वेक्टर, हाणे असां ओरिजिनल वेक्टर जो रखूं त ए एक्स आई प्लस ए वाई जे प्लस ए ज़ेड के असांखे इंफॉर्मेशन मिली वेंदी अपॉन में इट्स मैग्नीट्यूड। मैग्नीट्यूड ॾिसो कीअं आहे, कंहिंजे बराबरि आहे, ए स्क्वायर एक्स प्लस ए स्क्वायर वाई प्लस ए स्क्वायर ज़ेड। ही असांखे ए यूनिट वेक्टर जी इंफॉर्मेशन ॾींदो, ठीकु आहे। ए यूनिट वेक्टर जी इंफॉर्मेशन मिली वेंदी हिन मां, ठीकु आहे। ओरिजिनल वेक्टर जा कंपोनेंट्स माना इहो सॼो छाजे बराबरि, ओरिजिनल वेक्टर जे अपॉन में इट्स मैग्नीट्यूड। हिन फार्मूले ज़रिए असांखे छाजो वैल्यू मिलंदो, यूनिट वेक्टर जो, जेको ऑलवेज स्पेसिफाई कंदो डायरेक्शन खे ऐं हिन जो वैल्यू ऑलवेज छाजे बराबरि ईंदो, 1 जे। हाणे तव्हां जे लाइ हिन ई फार्मूले ते एग्जाम्पल आहे तव्हांजे बुक टेक्स्ट बुक में पेज नंबर 18 ते, ठीकु आहे। एग्जाम्पल प्रॉब्लम यानी कि प्रूफ थियल अथव, सॉल्व थियल अथव, तव्हां ही करे छॾिजो, ठीकु आहे। त ही आहे असांखे यानी इंफॉर्मेशन असांजी कंहिंजे बारे में, यूनिट वेक्टर जे बारे में। हाणे यूनिट वेक्टर असांखे आम ज़िंदगीअ में खोड़ सारनि आम लाइफ जे बुनियाद ते असांखे हेल्प कंदो आहे कंहिंजो बि डायरेक्शन मालूम करण जे लाइ। जीअं नेविगेशन सिस्टम आहे उन जे लाइ बि असांखे छाजी यानी कि हेल्प मदद वठणी पवंदी आहे यूनिट वेक्टर जी, त को कहिड़े पर्टिकुलर डायरेक्शन में आहे। जेकॾहिं असांजा जेट तयारा आहिनि, एरोप्लेन्स आहिनि, ठीकु आहे, या आबदोज़ आहिनि यानी असांजूं सबमेरीन, त उन्हनि जे हवाले सां उहा किथे माना पहुती कहिड़े डायरेक्शन में वई आहे, का शइ को बि ऑब्जेक्ट कहिड़े डायरेक्शन में वियो आहे, जीअं सेटेलाइट्स वग़ैरह हूंदियूं आहिनि त कहिड़े डायरेक्शन में हींअर वञी रहिया आहिनि, त उन्हनि खे स्पेसिफाई करण जे लाइ जेको ग्राफ में शो थींदो आहे उहे यूनिट वेक्टर्स ई हूंदा आहिनि असांजा, ठीकु आहे। त ही असांजा आई जे ऐं के असांजा यूनिट वेक्टर्स आहिनि। असांजे बुक में इन ई टॉपिक यूनिट वेक्टर जे हवाले सां लिखियो पियो अथव, ज़हन में रखिजो, यानी कि इन हवाले सां लिखियो पियो आहे त आई स्क्वायर इज इक्वल टू द जे स्क्वायर इज इक्वल टू द के स्क्वायर ऑलवेज इक्वल टू 1। लेकिन
इन किताब में हिकिड़ी मिस्टेक स्टूडेंट सम्झंदा आहिनि त इहा ईअं शइ आहे, लेकिन न, इहो कॾहिं थींदो जॾहिं असां मल्टीप्लाए कंदासीं वेक्टर खे वेक्टर सां ई, माना अॻिते हली टॉपिक आहे डॉट प्रोडक्ट, उन बुनियाद ते, यानी असां जॾहिं वेक्टर खे वेक्टर सां मल्टीप्लाए कंदासीं, माना ईअं न लिखियल उते इहा पॉइंट आहे त वेन मल्टीप्लाए बाय अ वेक्टर आहे, ज़हन में रखिजो, वेन अ वेक्टर इज़ मल्टीप्लाए, ज़ीरो वेक्टर न, इहो ज़ीरो जेको आहे इहो किताब में मिस्टेक तव्हांखे नज़र थी अचे, दिस इज़ नॉट अ ज़ीरो, दिस इज़ एक्चुअली लेटर आहे ए, ठीकु आहे, ही ए लेटर आहे, माना मल्टीप्लिकेशन बाय अ वेक्टर, माना वेक्टर खे अ वेक्टर इज़ मल्टीप्लाए बाय अ वेक्टर आहे, ठीकु आहे, त इहे स्टूडेंट्स ज़ीरो सम्झंदा आहिनि, दिस इज़ नॉट अ ज़ीरो, क्लियर कजो इहा ॻाल्हि, ठीकु आहे, इन ई यूनिट वेक्टर जे हवाले सां हिते पॉइंट नोटेड थियल आहे, क्लियर। हाणे असां अॻियां पोजीशन वेक्टर ऐं यूनिट वेक्टर ते कुझु न्यूमेरिकल्स करे था वठूं, तेसि ताईं नोट करे वठो, शाबाश। जी डियर स्टूडेंट्स, हाणे असां यानी इन्हनि वेक्टर्स ते न्यूमेरिकल्स था करे वठूं, यानी जीअं असांजो पोजीशन वेक्टर ते असांजो हिकिड़ो यानी कि प्रॉब्लम आहे, ॾिसो, द पोजीशन वेक्टर्स ऑफ पॉइंट्स P एंड Q आर गिवन बाय, माना हिकिड़ो पोजीशन वेक्टर ॿियो बि आहे, माना टू पोजीशन वेक्टर गिवन आहिनि, R1 जो वैल्यू आहे 2i प्लस 3j माइनस के एंड R2 जो आहे 4i माइनस 3j प्लस 2k। ही जेको प्रॉब्लम आहे एक्चुअली तव्हांजी टेक्स्ट बुक जे एक्सरसाइज में प्रॉब्लम नंबर 9 अथव, ठीकु आहे, त डिटरमाइन छा करणो आहे, पी क्यू in terms of rectangular unit vectors ij and k and find its magnitude। हाणे कॉन्सेप्ट था वठूं, पोजीशन वेक्टर खे यानी कि डिटरमाइन करण जे लाइ कोऑर्डिनेट सिस्टम ठाहिबो आहे, ठीकु आहे, x ऐं y, छो जो ही हिकु प्लेन कंसीडर कयो वियो हूंदो, इन बुनियाद ते असां यानी x ऐं y जो कॉन्सेप्ट था वठूं, त हाणे हितां असांजो हिकिड़ी पॉइंट था वठूं p ऐं ॿी पॉइंट था वठूं असां Q, ठीकु आहे। हाणे हिन P ऐं Q जे मुताबिक़ असांजा पोजीशन वेक्टर थींदा, सपोज ही P पॉइंट ते असांजो थो थिए R1 ऐं ही असांजो Q पॉइंट ते थो थिए R2, ठीकु आहे, ही असांजो हितां एंगल कंसीडर कंदासीं एंगल जे बुनियाद ते। हाणे असांखे फाइंड छा करणो आहे, P खां वठी Q ताईं इहो जेको डिफरेंस आहे, माना R1 ऐं R2 जे विच में जेको फ़र्क़ु आहे, माना जेको डिस्प्लेसमेंट वेक्टर आहे, इन खे चवंदा आहियूं डिस्प्लेसमेंट वेक्टर आहे, चेंज इन पोजीशन, जॾहिं बि पोजीशन में जेका चेंज ईंदी आहे, उन चेंज केतिरी चेंज आहे, इहो केरु वैल्यू असांखे डिटरमाइन करे ॾींदो आहे, इहो पोजीशन वेक्टर न हूंदो आहे, बल्कि डिस्प्लेसमेंट वेक्टर हूंदो आहे, माना चेंज इन पोजीशन बिटवीन टू पॉइंट्स, बिटवीन टू पॉइंट्स, ॿिनि पॉइंट्स जे विच में जेको चेंज हूंदो आहे, इहो असांखे कहिड़े वेक्टर खे शो कराईंदो आहे, डिस्प्लेसमेंट वेक्टर खे, ज़हन में रखिजो, ठीकु आहे। हाणे असां वटि R1 जो वैल्यू मिलियल आहे, ॾिसी सघो था, R1 जो 2i आहे प्लस 3j आहे ऐं माइनस k आहे, ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां R2 जो वैल्यू मिलियल आहे, त R2 जो आहे 4i माइनस 3j ऐं प्लस 2k मिलियल आहे। हाणे असां हिन ग्राफ खे ॾिसी था वठूं, अकॉर्डिंग टू हेड टे रूल, अॻियां असां वेक्टर जी एडिशन पढ़ंदासीं, उते कॉन्सेप्ट क्लियर कंदासीं, त जेकॾहिं असां ही ॾिसो R1 हेॾे वञी रहियो आहे, P खां ॾे Q ॾांहुं वञिणो आहे, ठीकु आहे, त हाणे हिते ॿुधायो रिज़ल्टन कहिड़ा, मां हिते ठाहे थो वठां, ही आहे R1, सपोज ही आहे R1 ऐं ही असांजो P to Q आहे ऐं ही असांजो R2 आहे, त ही आहे असांजो R1, ही आहे असांजो PQ ऐं ही असांजो आहे R2। हाणे ॾिसो, ही R1 आहे, ही R2 आहे, जॾहिं ॿ वेक्टर पाण में आर्डर में हुजनि ऐं हिकिड़ो वरी छा में हुजे, ऑपोजिट आर्डर में, ॾिसो आर्डर में माना हेड ऐं टेल, R1 हेड विद द टेल ऑफ द P पॉइंट, ठीकु आहे, हेड टू टेल आहिनि, क्लियर, ऐं उन खां पोइ ही साॻियो ई आर्डर में थो वञे, माना हेड टू टेल जे बुनियाद ते। R2 जेको आहे उहो हिननि ॿिन्ही जे आर्डर खां ऑपोजिट आहे,
सो ॾिसो ही टेल टेल सां वा ऐं ही हेड सां वा, इन करे R2 इज़ रिज़ल्टेंट वेक्टर। ठीकु आहे, त R2 असांजो बराबरि थींदो असां R1 खे प्लस था कयूं P ऐं Q सां। ठीकु आहे, PQ सां, PQ वारी लाइन सां। त इन बुनियाद ते असांजो कॉन्सेप्ट आहे छा, यानी कि R2 बराबरि R1 प्लस PQ। हाणे असांखे क्वेश्चन थियो आहे त PQ खे फाइंड करे ॾियो। PQ जे माना डिस्प्लेसमेंट वेक्टर खे चेंज इन पोजीशन बिटवीन टू पॉइंट्स खे फाइंड करे ॾियो। त इन जे लाइ R1 हिते प्लस थो करे, होॾे वञी छा कंदो माइनस, त R2 मां जॾहिं माइनस कंदासीं R1 खे त असांखे छा मिली वेंदो, PQ मिली वेंदो। ज़हन में रखिजो, PQ मिली वेंदो। हाणे अचो त इन हवाले सां डिस्कस करे वठूं त कीअं थो असांजो फाइंड थिए। सो ॾिसो हेॾे ध्यानु कजो, गौर कजो त असांखे PQ फाइंड करण जे लाइ R2 मां माइनस करिणो पवंदो R1 खे। त R2 जो वैल्यू आहे असांजो 4i माइनस 3j ऐं प्लस 2k माइनस फार्मूले वारो ॾिसी सघो था, माइनस फार्मूले वारो ब्रेकेट ओ स्टार्ट। ॾिसो R1 जो वैल्यू आहे 2i प्लस 3j माइनस k। ज़हन में रखिजो, दिस इज 3j। हाणे असां छा कंदासीं, ये माइनस सॼी सां मल्टीप्लाई करे वञो पहिरियां। 4i सेम माइनस 3j सेम प्लस 2k सेम, माइनस मल्टीप्लाई कंदो त माइनस 2i माइनस 3j माइनस इंटू माइनस प्लस k। दिस इज कॉन्सेप्ट। हाणे असां 4i i वारा i सां, j वारा j सां, k वारा k सां, यानी कि सबट्रैक्ट आर एडेड। ठीकु आहे, ये एड थींदा या सबट्रैक्ट थींदा। त i मां i, हाणे ही माइनस जा 2 आहिनि, ही प्लस जा 4 आहे, त जवाब ईंदो प्लस जो 2i वञी बचंदो। ईअं ई j वारा ॾिसो, ही माइनस जो आहे, ही बि माइनस जो आहे, माइनस इंटू माइनस थींदा प्लस, लेकिन जवाब आंसर माइनस में ईंदो, माइनस जा 6j। ठीकु आहे, ईअं ई के वारा अचो, ही प्लस जो 2k आहे, ही प्लस जो हिकिड़ो k आहे, त प्लस जा 3k अची वेंदा। हाणे ही असांजो यानी कि PQ जो छा अची वियो, यूनिट वेक्टर जे हवाले सां जवाब, यूनिट वेक्टर जे हवाले सां ॾिसो जवाब अची वियो। क्लियर। हाणे असांखे जवाब कढणो आहे कहिड़ो, यानी मैग्नीट्यूड फाइंड करणो आहे। त असांखे ख़बर आहे त पोजीशन वेक्टर जो मैग्नीट्यूड फाइंड करण जे लाइ उन जो वैल्यू खणबो आहे, यानी पोजीशन जे बुनियाद ते। त पोजीशन जे बुनियाद ते जेको वैल्यू फाइंड कंदा आहियूं, तव्हां सभिनी खे ख़बर आहे त कीअं फाइंड कबो आहे, यानी पोजीशन वेक्टर जे हवाले सां। ही पोजीशन वेक्टर या वेक्टर डिस्प्लेसमेंट आहे PQ। हाणे असांखे छा करणो आहे, यानी i माना x एक्सिस वारो वैल्यू, j माना यानी y एक्सिस वारो वैल्यू, ऐं k माना z एक्सिस वारो वैल्यू। वैल्यू पुट कबा, उन जा स्क्वायरिंग कबो, 2 जो स्क्वायर प्लस माइनस 6 जो स्क्वायर प्लस 3 जो स्क्वायर। हाणे वैल्यू कढो, ॾिसो 2 जो स्क्वायर 4, 6 जो 36 ऐं 3 जो 9, ये स्क्वायर थी वियो। जॾहिं तव्हां हिनखे एड कंदो त जवाब ईंदो अंडर रूट में 49, ऐं जॾहिं रूट कंदो रेडिकल साइन जे बुनियाद ते त जवाब ईंदो 7। त ॾिसो असांजो जवाब अची वियो, यानी कि P ऐं Q जो जेको मैग्नीट्यूड आहे उहो छा अची वियो असांजो 7। ठीकु आहे, त ही असांजो आंसर आहे कंहिं हवाले सां, जेको असांजो पोजीशन वेक्टर ते प्रॉब्लम आहे। शाबाश, नोट करे वठो, स्क्रीनशॉट करे वठो। शाबाश जी बाबा। त हाणे ॾिसो अॻियां असांजे ॿियो प्रॉब्लम आहे ऑन द बेसिस ऑफ यूनिट वेक्टर। ठीकु आहे, व्हाट इज द यूनिट वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर a 4i प्लस 3j। हाणे असां इहो ॿियो नंबर प्रॉब्लम पहिरियां करे वठूं। ॾिसो अकॉर्डिंग टू यूनिट वेक्टर, अकॉर्डिंग टू यूनिट वेक्टर a unit vector is equal to the original vector upon its magnitude। ठीक है, ओरिजिनल वेक्टर असांखे कहिड़ो मिलियल आहे 4i प्लस में 3j मिलियल आहे, माना सिर्फ़ प्लेन में
टू कंपोनेंट्स जे बुनियाद ते। हाणे असांखे इन जो मैग्नीट्यूड खपे, छा खपे, मैग्नीट्यूड खपे। त मैग्नीट्यूड फाइंड करण जे लाइ तव्हांखे ख़बर आहे त कंहिं वेक्टर जो यानी ओरिजिनल वेक्टर जे बुनियाद ते असां वठंदा आहियूं यानी छा उन जो स्क्वायरिंग कंदा आहियूं। स्क्वायरिंग करे हाणे हिन में सिर्फ़ु ॿ कंपोनेंट आहिनि, उन खां पोइ उन जो रेडिकल साइन वठंदा आहियूं। त हाणे तव्हां ॿुधायो त आई एक्सिस जे बुनियाद ते माना एक्स एक्सिस जे बुनियाद ते घणो आहे, 4 आहे, ऐं जे जे बुनियाद ते घणो आहे, 3 आहे। त हाणे कढी वठो, 4 जो स्क्वायर 16 ऐं 3 जो स्क्वायर 9, रूट कढो यानी एड कंदो त ही अची वेंदो 25 ऐं 25 जो रूट छा आहे, 5 आहे। ठीकु आहे। ईअं असां माना ओरिजिनल वेक्टर जो जेको मैग्नीट्यूड आयो, ओरिजिनल वेक्टर जो जेको मैग्नीट्यूड जो वैल्यू आयो उहो छा आयो असांजो, यानी 5 यूनिट्स 5 आयो। हाणे असांजो ही आंसर थी वियो। ॾिसो कीअं लिखी सघो था, 5 हिन सां बि डिवाइड थो करे हिन सां बि, त असां हीअं लिखी सघूं था 4/5 आई यूनिट वेक्टर प्लस में 3/5 जे यूनिट वेक्टर। दिस इज द आंसर ऑफ यूनिट वेक्टर। यानी कि नंबर 3 ते अचूं, नंबर 3 प्रॉब्लम ॾिसो त हाणे नंबर 3 कीअं थो थिए। हाणे इहो नंबर 3 आहे, इन बुनियाद ते तव्हां कॉन्सेप्ट वठंदो फाइंड द यूनिट वेक्टर पैरेलल टू वेक्टर। हाणे ॾिसो हिन में छा इन द डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर चवे या पैरेलल टू वेक्टर चवे, वैल्यू कहिड़ो थी सघे थो, चाहे प्लेन यानी 2 कंपोनेंट्स जे बुनियाद ते ॾे या 3 कंपोनेंट्स यानी स्पेस जे बुनियाद ते ॾे। त ॾिसो यानी हाणे असांखे यूनिट वेक्टर जी वैल्यू जी ख़बर आहे, ओरिजिनल वेक्टर अपॉन इट्स मैग्नीट्यूड। हाणे ओरिजिनल वेक्टर जो वैल्यू छा आहे, -4 आहे प्लस 8j ऐं -k। ठीकु आहे। हाणे असांखे ख़बर आहे हिन जो मैग्नीट्यूड फाइंड करणो आहे, मैग्नीट्यूड खपे। त हाणे मैग्नीट्यूड जे लाइ असांखे ख़बर आहे त छा कबो आहे, यानी कि ओरिजिनल वेक्टर जे मैग्नीट्यूड खे फाइंड करण जे लाइ स्क्वायर ऐं रूट ॾिबो, स्क्वायरिंग प्लस रूट, स्क्वायरिंग प्लस में रूट कबो। ॾिसो हाणे कीअं थो थिए, आई जे बुनियाद ते -4, जे जे बुनियाद ते 8 ऐं के जे बुनियाद ते -1 आहे। ठीकु आहे। हाणे ॾिसो जेकॾहिं असां करे था वठूं त -4 जो स्क्वायर थींदो छा, 16, 8 जो स्क्वायर थींदो 64 ऐं असांजो 1 जो स्क्वायर 1 ई थींदो, रूट कढोसि। हाणे जॾहिं हिनखे एड कंदो त जवाबु ईंदो तव्हांजो 81 ऐं 81 जो जॾहिं तव्हां रूट कंदो परफेक्ट स्क्वायर में त 9 ईंदो। त हाणे असांजो हिते जेको मैग्नीट्यूड आयो घणो आयो, 9। तव्हांजो ही बि आंसर सही आहे, पर जेकॾहिं हिनखे तव्हां इंडिविजुअली डिवाइड करे रखो तॾहिं बि सही आहे। त ॾिसो 4/9 आई यूनिट वेक्टर माइनस जे बुनियाद ते प्लस में 8/9 जे यूनिट वेक्टर जे बुनियाद ते ऐं प्लस में या माइनस जे बुनियाद ते वठंदासीं, प्लस इंटू माइनस माइनस के यानी 1/9। ठीकु आहे। त ही असांजो यूनिट वेक्टर जो वैल्यू अची वियो, हीअं बि तव्हां लिखी सघो था। ठीकु आहे। त ईअं असांजो यानी प्रॉब्लम थींदा आहिनि, न्यूमेरिकल थींदा आहिनि ऑन द बेसिस ऑफ यूनिट वेक्टर एंड पोजीशन वेक्टर। शाबाश, तेसि ताईं ही नोट करे वठो, स्क्रीनशॉट करे वठो। इंशाल्लाह अॻियां असां यानी कि नेक्स्ट यानी टॉपिक पढ़ंदासीं ऑन द बेसिस ऑफ वेक्टर एडिशन जी बुनियाद ते। तेसि ताईं अल्लाह भाई, थैंक यू।